राम राम सा, मैं आपने माह रा महीना रे मायने कृष्ण पक्ष में षटतिला एकादशी आवे, जिका बारा रे मायने आपने कथा कहूं जिका सुणो सा। मरतु लोक रे मायने एक बुढ़िया डोकरी ही, ब्राह्मणी ही, और आगे लारे कोई नी हो, एक डोकरी ही वा। डोकरी ही जको हैंग दिन भजन करती, तीरथ नी जाती, व्रत करती, और भजन करती राम राम। और वा ने तीर्थ जाती नी, कोई मिंदर देवरे जाती नी, और वो एक टको ही कनूं काढ़ खर्च नहीं करती। राम राम घणाई करती, व्रत घणाई करती, नित रोज रो आंगणो शुद्ध करती, पूजा करती जण भगवान रे। देखो, भगवान की दया भी, कोई जातो नी, ब्राह्मण जाओ तो, चाहे मगतो भिखारी जाओ, चाहे साधु संत जाओ, भिक्षा मांगता बारे, माई कुछ नी कुछ दान दे, के मैं दान तो तिल जितो ही नी दूं कोई ने। ते बाबा जी, आप ज्यों आया ज्यों पाछा पधारो। भगवान देख्यो, अब काई करां, कोई साधु बण जावे, कोई कीं बण जावे, पण आ डोकरी तो कोई ने तिल जितो दान देवे ज कोनी। कोई देवे जाती, कीं न कीं बणन, तो कोई ने नी देती डोकरी, तो तिल जितो ही दान नी देती। भगवान जाय जाय के, भगवान थे म्हाने मेलो तो हो, पण बा डोकरी तो ओजाड़न काढे, ए तिल जितो ही दान नी देवे, हाथों उत्तर देवे ज कोनी, मुंडे उत्तर देवे। भगवान मन में सोच्यो, मैं जाऊं, ए दान के, मैं आऊं ज कोनी, बैठ जाऊं बठे। भगवान गया भाई, हाचा बूढ़ा ब्राह्मण बणन, मोटो लंबो तो विष्णु तिलक काढे ज्यों काढ्योड़ो, खड़ियो लेवे ज्यों लियोड़ो, जूता पेर्योड़ा फाट्योड़ा हाव, कपड़ा पेर्योड़ा हाव फाट्योड़ा, माथा माथे हाव सिंधी बांध्योड़ी ना वे एक साफा री, कियो, जार अलख जगायो। कियो, बुढ़िया माई कुछ ने कुछ भिक्षा दे। बुढ़िया डोकरी आई, के थारे जेड़ा जेड़ा 1353 आवे दिन रे मायने, मैं एक तिल जितो दान कोनी दूं, कोई री ठगाई रे मायने मैं आऊं ज कोनी। मारा कियो माई अठे दे तो आगे मिली, के आगे मिली किने? मारे तो मरणो जलमणो सब रहित हो जाए, नहीं तो मैं पाछी जीऊं, नहीं तो मरूं, नहीं मैं पाछो कठी जलम लूं, मारे तो अमर मुक्ति रही। अरे डोकरी, आत्मा है जिको तो अमर वे ही उठे। जो भूख लागे तो आत्मा ने लागे, तिरस लागे तो आत्मा ने लागे, सर्दी लागे तो आत्मा ने लागे। पर तो मर जाए नी, तो भगवान रे घर अमर वे ही, जण उठे खाए काई, उठे भूख तो लागी, आत्मा अमर रही, तिरस लागी, काई पीवी, सी लागी तो काई पेरी, कपड़ा नागी उघाड़ी फिरी गई, उठे काई पेरी बिना दिया। कुछ नी कुछ दान दे माँ, हाँ, मुंडा उत्तर मत दे, मैं जाऊं ही नी दान दिया बिना। बाबो जी ब्राह्मण भगवान आ, ब्राह्मण बण्योड़ा, बाबो जी दरवाजे माथे बैठ गया। सुबह रा शाम तक बैठा रिया, पण डोकरी तो तिल जितो दान नहीं दियो। जण महाराज केवे के कुछ ने कुछ डोकरी हाथों दान दिया बिना मैं जाऊं नी, हाथों उत्तर दिया बिना तो मुंडो उत्तर मोकलो ही दे, हाथों उत्तर दे जण मैं जाऊं। डोकरी ने रीस आई कि हाथों उत्तर मांगे, के इतो मोटो माटी रो ढेलो पड़ियो, ढेलो पड़ियो माटी, आंगणो नीपती रोजीना जो राखती। इतो हारो माटी रो ढेलो ले, एन झोली रे मायने घाल दियो, ले, ओ हाथों उत्तर। अब हाथों ज उत्तर मांगियो, दे दियो, और भगवान गया परा हाथों उत्तर दियो ना। यार, अब डोकरी तो हाची कोई कितनी बस हजारों बरी वी उम्र, जितो माटी रो डोलो पड़ियो नी, जका रो ढिगलो है, हाचो मोटो, हाचो मोटो ढिगलो हुयो, जणा अब के उम्र थोड़ी घटे डोकरी तो आई, अब मरगी थोड़ा दिना ने। जेड़े तो लेन भगवान बीरो परकोटो घेर दियो कि बस अन्न कीं दियो कोनी, अब आई उन बाळ दे लारा के कोई परिवार है कोनी, कोई दान नहीं देवेला। बस्ती रा लोग बीरे हलावा चलावा कारण बाळ दे, पण अब नागी उघाड़ी रही, अब रही कठे, जण वो परकोटो घेर दियो। घेरियो ने डोकरी गिवी, डोकरी तो मोक्ष वेगी, वा तो अमर ही रही, बट कोई जलमी न कोई मरी जेड़ी वेगी, भक्ति करियोड़ी। डोकरी गिवी ने जावता ही जीव ने परकोटो बताई दियो कि थारे ओट रेवण जगह है। बताई दियो, पण थोड़ी दूर ने वो बळ जळ भस्म वेगी, भस्म वेगी जब नागी उघाड़ी वेगी, भूखी रहेगी, तिरसी वेगी, अब काई करे? अब भगवान अरदास करी, भगवान गया, भगवान के भगवान, मारे तो वस्त्रहीन है क्यों? तिरस लागी है, भूख लागी है। भगवान के भाई इण हाथ देवो, इण हाथ लेवो, तो कुछ दान दियो ही नी, तो थने मिले कठूं? उठे देवे मृत्यु लोक में जीव, अठे पाछो मोक्ष होवे जण स्वर्ग लोक में मिले। तो कुछ हाथ तो दियो ही नहीं। तने ठा है, एक दिन मैं खुद मैं ही आयो, भगवान ही आयो जो लोग है, आज बेगार मैं आयो ही नहीं, बैठो रियो शाम ताई। जण मैं कियो, माँ हाथों उतर दे तो मुंडो उतर मत दे। जण हाथों उतर दियो माँ तो डोलो दियो माटी रो। जण इता बरस जीवी नी, जिते माटी डोला रो ब्याज बध गो। ये ब्याज बध गो, जण मैं थारो परकोटो कर दियो चारूं मेर। नी जण अबार बस्त्रहीण होयोड़ी गेला माथे तालड़ा में ऊभी रहती। अबे भगवान, मैं तो अब मारे तो कुण है लारे आगे करण आलो, मैं फांसी जाऊं जो करूं मैं, कहने के बरत बड़ा लार दान पुण्य। मारे तो अबे थे ही हो अठे, थे ही माता हो, थे ही पिता हो, थे ही मारे तो गुरु हो हगळा। जको अब थे ही अठे मारे तो दान पुण्य उद्धार करो। भगवान बड़ी दया आयगी कि भक्ति तो घणी करी थी, बूढ़ी हैगी, हजारों बरी उम्र मारी भक्ति करी है, जरा इने कहीं न कहीं तो फल देणो पड़े। जण कियो भाई ठीक है, एक बात मैं थने कहूँ जी, भाई बात ने याद राखजे। देवता री लुगाई आवेली हगली देव पत्नियां, सड़ती एकादशी री कहानी हुणन ने, तो तू सड़ती एकादशी कहानी केवे नी, तो पहली मांगजे, के संकल्प लेवो भाई पहली, जो मैं मांगू जो देवो, तो मैं एकादशी कहानी हुणाऊं, ए थाने दर्शन देवो ने बुलाऊं मईने, नी जण मैं तो नहीं तो थाने दर्शन देऊं, ए ने थाने कहानी हुणाऊं, आ तो मांग लीजे। कियो ठीक है भगवान। भगवान गया पाछा, नारद जी ने कियो के नारद जी थे जाओ, देव पत्नियां ने हेंगा ने ब्रह्मा जी रे उठे ले जाओ। ब्रह्मा जी रे उठे भवन है मोटो जठे बैठाणो, देव पत्नियां ने एकठ करो मीटिंग, एर वा सड़ती एकादशी रे दिन हगळी देव पत्नियां भी डोकरी रे उठे जावे। डोकरी उठे जावे, डोकरी मांगे ज्यूं देर आवे। ओ हेंगा ने कियो। वाह भाई, हगळे नारद जी महाराज गया, सब देव पत्नियां ने बुलाए, बुलाए, ब्रह्मा जी रे उठे एकठ करे। ब्रह्मा जी रे उठे एकठ करे, ब्रह्मा जी महाराज कह्यो, कह्यो भाई, सड़ती एकादशी आवे, जिके दिन हगळी देव पत्नियां ने थाने जाणो है, मरतू लोक रे मायनो एक अमर डोकरी आई है बुढ़िया, जो बीरे कनो थाने सड़ती एकादशी कथा हुणनी है। एन वा मांगे जो बिने देवणो है, ए पछे बिने दर्शन करने में जावणो है। आ हेंग नारद जी महाराज ने एन बेस डोके देव पत्नियां ने बात की हुई। वाह भाई, सड़ती एकादशी आई, जणे नारद जी महाराज हाथे गया, जार बठे चौगानो मोटो, जठे बारला बार देव पत्नी हगळी खड़ी हुईगी। खड़ी हुईगी ने आवाज लगाई, कियो मासा, आप म्हाने दर्शन देवो, एन म्हाने एकादशी कथा सुणावो, भगवान म्हाने केर मेली है। के भाई थाने भगवान तो केर मेली है, पण मैं दर्शन ही पछे देऊं, एर कथा ही पछे हुणाऊं। मैं मांगू जो मने देवो, तो थाने मैं कथा हुणाऊं। कियो मांग लो माँ, म्हाने भगवान आ ईज कियो, के भाई डोकरी मांगे, ज्यूं डोकरी ने देर आजो, एर कथा हुणन आईजो, दर्शन करन आईजो। वाह। कियो भाई, जको थे देव पत्नी हगळी हो, सड़ती एकादशी दिन जो कुछ थां दान करियो, वो मारे निमित्त में देवो, तो मैं थाने मईने आण दूं, दर्शन ही देऊं, थाने सड़ती एकादशी कथा सुणाऊं। लेवो भाई संकल्प। नारद जी महाराज कहने के जग भरियोड़ो रे ज्यूं बा झारी भरियोड़ी, हेंगा रे हाथां मायने दियो जळ, जळ दियो ने प्रतिज्ञा करी कि हाँ भाई माँ, सड़ती रे दिन जो कुछ म्हां पुण्य करां, जिको आपरे अर्पण है, वो फळ आपने ही मिले। वाह भाई, अब देव पत्नी ये सड़ती एकादशी ने बेन पुण्य रो कांई पार है, अपार पार वे पुण्य करियो। तिलां रा दान करिया, सोना गहणा रा दान करिया, कपड़ा रा दान करिया, मकानां रा दान करिया। जण केवे नी कठी धर्मशाला बणती रेवे, जे मिंदर देवरा में भाई हमदी कोई रे तिबारियां धर्मशाला बणावणी शक्ति नी वे, तो मिंदर में 5-25 रुपया ही देणा बणावे जठे, धर्मशाला बणावे जठे 5-25 रुपया ही देणा, हज आवे जिता ही। कहीं नी तो आपणो ज्यादा हज नी आवे, तो आपणो नाव वे टाइलां बीड़े नी, बीरे माथे आपणो नाव लिखन नी, वा टाइल देणी दान रे मायने। जो भगवान री दया सूं आगे वे कह नी सहस गुणा री बातां है, जको बे आगे सहस गुणा पाछे भगवान आपां ने देवे। तो इण वास्ते बा सड़ती एकादशी रो बे देवी हगळी ही, जको संकल्प करियो, कि ओ सड़ती एकादशी में जको दान पुण्य करियो, ओ डूडिया माई, वो आपके अर्पण है, वो आपने मिलजो। तो संकल्प छोड़ दियो, जण बुढ़िया माई तो एकदम के तो बैठी, परकोटो घेरियोड़ो ही है। संकल्प छोड़ता ही एकदम कोई देखे चारों ही मेर मेल माळिया जाळिया झरोखा पार पार झुकगा डोकरी के। ए खजाना भरीजगा, अन्न और धन और कपड़ा और। डोकरी तो पैर ओढ़ बणाव कर एर बैठ गई कि अबे आओ सा, देव पत्नी हगळी मांय आओ, अबे आपने दर्शन ही देऊं, एर आपने बैठा हूं अठे, जो आपने कथा ही सुणाऊं सरतीले ग्यारसी। जणे देव पत्नी, बा डोकरी तो चारूं मेर मोटा भवन बणे ज्यूं बण्योड़ा। देव पत्नी हगळी बैठी, जण सरतीले ग्यारसी डोकरी वने कथा सुणाई। जण कियो भाई सरतीले ग्यारस करो, पर सरतीले कीकर हुई? के पहला तो सरतीले ग्यारस करो, जणे वो तिला रो उगटण करणो थोड़ो, तिलकुटो बणावे ज्यूं उगटण कर, एर वो है जिको आपणे साबण नी लगाणो उण दिन। साबण री जगह आलो कर हाथ ने, पूरा शरीर माथे पाणी कूड़, अन आला हाथ ने कर, अन वो उगटण है जो हाथां मांयने मसळणो। हाथां मसळ, एर पछे थोड़ो थोड़ो मुंडा रे, अन हाथां रे, अन हगळी वो उगटण फेरणो, तिला को उगटण फेर पछे हिनान कर लेणो, उण दिन साबण नी लगाणो। पहलो, दूजा रे मांयने बतायो है कि पीवण वास्ते ही थोड़ा दाणा तिला रा नेकणा पाणी में ही। वो पीवणो है, होम करणो है, तिला हूं थोड़ो भले खीरो करी एक, बी खीरा माथे चार तिल छांडो, और तिला रो वो होम बाजे। विष्णु भगवान रे मुंडा आगे तिल छांडणा, कटोरी में लेन, भगवान है आप आरोगो आपके अर्पण है। या तिलकुट और तिला रो ही पाछो भोग लगाणो खुद ही। हगार करे तो तिला रो हगार करणो। ये छह प्रकार का काम में लेवणा। ये दान ही करणो तिला रो, जावे जका मुट्ठी 2 मुट्ठी। वे छह प्रकार का तिला ने काम में लेवे, जण बा सरतीला एकादशी बीरो नाव पड़ियो। उण दिन अमर कथा हुई, इति श्री सरतीला एकादशी भगवान की जय हो। आशावाड़ी, आशावाड़ी जिम बैठी कन्या कंवारी बिनई जी, विश्राम जी, पाणी पंथो जी, राय दामर जी, राटू भार पंडा तिथि 12 महीना सती जती। सबरी बाड़ी पूजा अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लक्ष्मी होवे, तिलोड़िया में तेल वे, गिलोड़िया में घी रेवे, सासुरे पुरुष न वे, गिद्ध रा वेसण वे, साईं रा दर्शन वे, खोळा में कावड़ वे, चमर चमर झांझर वे, ओढ़ण दिखणे चीर वे, पीर सासर अमर वे। आशावाड़ी संपूर्ण बात है, आशा पूरजो, पीर सासर अमर करजो। उठो बायां, उठो, थाने देव बिने टूटो। जाडी रोटी गुड़ री डली, बिने जी पूरे सबकी मन की रली। तप्या तप्या रो फल वेजो, माने कहानी कथा करे जिका धर्म पुण्य रो फल हेजो। राम राम सा, राम राम सा।